देख सकत हो संगवारी हो, सामने में गोंदली कोड़ाई चलत हे। कैसे कोड़थे तेला आप मन ह देख सकत हो संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, ऐसे कोड़े जाथे गोंदली ला। ए हंसिया में, चाहे कुंडी में, जो भी हो उपलब्ध है, जैसे कोड़ा जाए ओकर हिसाब से। ये दे, अउ मानस कैसे कोड़ाथे तेला अब मैं बतात हूँ संगवारी हो, आप मन ला। देख सकत हो संगवारी हो, वो हंसिया में धार नहीं है। देख सकत हो यार, कोड़ाई चलत हे। ये पूरा गोंदली पेड़ दे। कोड़ाथे गोंदली का दे। खा लगता मानस के पापा कोड़ाथे, ओकर बुआ कोड़ाथे गोंदली का दे ओती ला। वही दे शांति लास्ट में। ये वाला परिया हा शांति के प्राइवेट, शांति कोड़ाई करही। शांति कोती बढ़थन आगे धीरे धीरे। त चल कोड़ के दिखा शांति कैसे कोड़थस तेला। त एको ठन ला झन कोका म देबे, नहीं तो ओकर प्राण निकल जाही। त शांति ह कोड़त हे, देख सकथव संगवारी हो। अउ मैं हा करा टाइम पास करत हे मन करा। अउ मानस ह पूरा रोखड़ देत हे, त एला मैं साथ में रखूं। यार, ए मोला गोंदली कोड़न दे यार, मानस ते हैं यार, हंसिया ल धरे हस यार। ओहो, ये तो लुवाई कर देथे संगवारी हो, देख सकत हो। इधर देख मानस, मानस। मांगत जी। ओहो। मानस के कोड़ाई। ए, देख मानस ते यार। देख सकते संगवारी हो, मानस ह कोड़ाथे, अउ ओकर माँ ला कोड़ा नहीं देथे, मैं कोड़िया कहाथे, तब मैं पकड़ लेथे, हाँ, मानस ला। कोड़ाई चलत हे संगवारी हो, देख सकथव आप मन ह गोंदली के। कोड़त हे गोंदली। देख सकथव संगवारी हो, एमन ह कोड़त हे। शांति, बसंत, बसंती, बसंत, मानस के माँ, ए दे मानस। तो देख सकत हो संगवारी हो, मानस के माँ घर जाथे। तब मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।